एंग्है नामे हिके प्रतिमा उराँव और पद्दा हिके मदई और ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही स्टार परिचारिका हिकेन। और ई आध्यात्मिक मंच नू जेतना हूँ इन्ना ई जयपुर पद्दन ता धर्म आयो धर्म बाबागर और जेतना हूँ इन्ना एंग्है इन्ना छोटे छोटे मइया बाबू भाई बहिन जे सभा नू इन्ना सफल नंजय और हेद्दे गेच्छन ती बरचका एंग्है होरमारिन और इन्ना छत्तीसगढ़ ती जे इन्ना चितरंजन ददस गही प्रवचनन और ई जयपुर पद्दा नू इन्ना प्रार्थना सभान मेनर की और ई प्रवचनन मेना गे इन्ना छत्तीसगढ़ ती और सिरा सीता काना डहरे घाघरन ती नम्है इन्ना और हूँ अजी जुन्दू बरचका रअनय नामे मल पिंजा लगेन। एंग्है तहे दिल ती होरमारिन ई आध्यात्मिक मंच ती होरमारिन जमे जमा जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे, जय धर्मे। हाँ, तो इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही इन्ना चितरंजन ददस एकासे इन्ना दुख और सुख ती मेच्छा चोअर की इन्ना नम्है समाजन इन्ना जगबआ गे पद्दा पद्दा एड़पा एड़पा नू और हुरमी चाला नू इन्ना बरआ लगदस और इन्ना काला लगदस। और आस गही इन्ना हुरमी चीज रहते हुए समाज गही एन्देर पीड़ा मंजा जे इन्ना पद्दा पद्दा नू कुद्दा लगकर रअदस। तो नाम इन्ना होरमत इन्ना चितरंजन ददस गही संगी चिओत और इन्ना ई सभा एन्देर गे इन्ना मना लग्गी रई, अदिन हूँ नमा अख़ना रई कि नम्है इन्ना छोटे छोटे ख़द्द ख़र्रय ई सभान एरर की और इन्ना नाम इन्ना पद्दा पद्दा नू अगर सामूहिक पूजा नना लगदत और एड़पा नू हूँ पूजा नना लगदत, अदिन हूँ नम्है ख़द्द ख़र्रय इन्ना एरोर और सही नू इन्ना एंग्यो इम्बय एन्ने पूजा नना लगिय बअर की याद ननोर और इन्ना पढ़ाई लिखाई गही साथ साथ नू धर्म करम इन्ना याद ननोर और इन्ना सेवा पूजा हूँ बढ़िया से ननोर। तो इन्ना होरमय गे एड़पा नू जेतना ही इन्ना आदिवासी कुँड़ुख़र रअनय, आर गे एड़पा नू होरमय गे एड़पा नू दव लेखा सेवा पूजा नने और मल हूँ नन्दय तो इन्ना नन्ना शुरू नने चिए। इन्ना चाला अयुन ती कोहा इन्ना एन्दरा हूँ मल्ला। चाला अयुन ती कोहा एन्दरा हूँ मल्ला। और नाम इन्ना नम्है इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा इन्ना बआ लग्गी रई कि जितना हूँ इन्ना आदिवासी नू बरनर आर गे इन्ना दव लेखे इन्ना ई संदेशन इन्ना और इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना इसीलिए इन्ना उइका रअदस ददस कि आस गे इन्ना आयो और धर्मेस इन्ना सपना रूप नू इन्ना साक्षात रूप नू इन्ना आयो बाचा कि हे बेटा नीन इन्ना देश गही रक्षा ननर की बरचकय, समाज गही रक्षा इन्ना सेवा नना का लगदय, तो मानिम इन्ना निंगा गे नाम ननर की इन्ना चलरआ और हुरमी गुसन सभा नन्ता, ई सभा नू इन्ना मानिम इन्ना चाला अयो इन्ना दुआ चिओ। और ई सभा नू जितना इन्ना आदिवासी नू 32 जनजाति बरनर और होरमर इन्ना आयो होरओ बअर की इन्ना चाला अयो इन्ना आवाज चिच्चा। और चाला अयो चितरंजन ददस मइय्याँ इन्ना शक्ति रई और इन्ना धर्मी बाबस इन्ना शक्ति चिआ लगदस कि इन्ना एकअम हूँ धर्म अगुवर ओन्टे पद्दा नू छेको, लेकिन 10 गो पद्दा नू, 20 गो पद्दा नू इन्ना प्रार्थना सभा नन्ता गे और झंडा गड़ी नन्ता गे इन्ना इजोर कालोर और अन्ने अन्ने अड्डा नू इन्ना चाला अयो साथ चिआ लग्गी रई। तो इन्ना नमन इन्ना नेकअम हूँ अगर इन्ना निंदा शिकायत ननोर, अगर झंडा गड़िन इन्ना रोकना की प्रयास ननोर, और ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभान इन्ना छाड़ छेड़ नन्ना की प्रयास ननोर, तो असन इन्ना नीन समझरआ कला, और इन्ना नीन आयो आयोन ती दव लेखन आशीर्वाद नेआ। हे चाला आयो, एन इन्ना गलत काम नना मल का लगेन, इन्ना सही रास्ता और दिशा और दशा नू इन्ना एदा एंगन, एन इन्ना निंग्है इन्ना एंगन जेतना हूँ केबा लगनय और रोका लगनय, अदिन एन इन्ना आशीर्वाद समझा लगेन, बअर की इन्ना आयोन ती दुआ ननोत। अगर इन्ना आयो असन और आशीर्वाद मल चिओ, तो इन्ना एंग्है नामे हूँ परती मा मल रओ। से ले इन्ना कोई भी सफल कामन नना गे, इन्ना धर्मे बाबस और चाला आयो इन्ना और होरमी इन्ना दुख और तकलीफ ने इन्ना सहार की, से लेखा इन्ना ददस मइय्याँ बहुत परेशान, मतलब परेशान बरआ लगी और दुख मइय्याँ दुख बरआ लगी ई समाज नलख नना गे। लेकिन होरमी दुख तकलीफ ने इन्ना तरकुटी नना जियन जियर मल बआ लगदस और उल्ला माख़ा इन्ना कुद्दा लगी रअदस कि इन्ना नम्है सरना समाज दव लेखन जागो और इन्ना बढ़िया से इन्ना मजबूत मनो और एन्नेम झंडा गड़ी नन्ते रओ और इन्ना चाला आयो होरमी एड़पन इन्ना सुख शांति चिओ बअर की इन्ना चाला आयो इन्ना आवाज चिआ लगी ददसिन। और एन इन्ना होरमय आयो बाबा भाई बहिन होरमय ती बआ चाहेन कि अगर नीम इन्ना एका बारी इन्ना 9 महीना कोख नू इन्ना ख़द्दे रअनय, और ते इन्ना 9 महीना कोख नू उइयर की इन्ना जनम कना होअर की इन्ना 13 महीना इन्ना नाम इन्ना दूधी ओन्तादत, और इन्ना एका बढ़िया से इन्ना पोस पानी नन्दत, और नाम अरखी झरा ओनर की बेड़ो मन्दत कादत, इन्ना नम्है छोटे छोटे ख़द्द इन्ना नेका गे पढ़ा गे रोची लगा लगी, नेका गे खेल कूद नना गे रोची लगा लगी, और नेका गे इन्ना इन्द्रिम नना गे रोची मना लगी। अगर नाम इन्ना आयो बाबा इन्ना उंखर की लड़ाई झगड़े नन्ते रओ तो इन्ना नम्है ख़द्द ख़र्रा एन्दरा सोचोर। से ले इन्ना एन निम्है मझी नू बआ चाहा लगेन कि इन्ना जे इन्ना नम्है गुमला क्षेत्र ता, छत्तीसगढ़ ता हिके अमैया अष्टम उराँव जी अक्कुन इन्ना पूरा भारत देश गही इन्ना नामे रोशन ननर की बरचा। और इन्ना आयोन ती बओन कि हे चाला आयो धर्मे बाबा, आदिवासी समाज नू ने जागरूक ननय कि इन्ना पूरा इन्ना समाजन हूँ इन्ना रोशन ननो और इन्ना आयो बाबर गे हूँ रोशन ननो और इन्ना गरीब एड़पन ती नीन इन्ना चमकदार एदार एदा आयो बअर की इन्ना दुआ ननेन। और एन हूँ इन्ना एन्नेम इन्ना 7-8 क्लास नू पढ़ा लगियन। आ बारी इन्ना गेंदा बेस बापे इन्ना प्रखंड स्कूल लेवल ती केरन, स्कूल लेवल ती प्रखंड लेवल ती हूँ फर्स्ट उरकम एम, और प्रखंड लेवल ती जिला स्तर हूँ केरकम, जिला स्तर हूँ बढ़िया बेचकम, फर्स्ट नंजकम, और जिला लेवल ती दूसरा हनी बिहार तैयार चिच्चा असन हूँ जीतचकम। लेकिन इन्ना आ जगह नू इन्ना एन्दरा मंजा, आयो बाबा एंगन इन्ना उंखर की इन्ना अरखी झरा ओना ओना की ध्यान मल चिआ लगियय। और इन्ना चाला आयोन ती एन बआ लगियन, हे चाला आयो, बाबस हूँ एंग्है छाड़ छेड़ नना लगियस, लेकिन एन बआ लगियन, चाला आयो, इन्ना तो आयो और बाबा इन्ना उंखा के एन्दरा हूँ बलनय, निंगन हूँ इन्ना चिकर नन्नय, लेकिन इन्ना ओन्द उल्ला ऐसा बरओ कि निंगन इन्ना कभी मल मोधरोन आयो, हुरमी गुसन एंगा गे साथ चिके इन्ना बेचना नू हूँ, नलना नू हूँ, और इन्ना पढ़ाई लिखाई के साथ साथ नू एन गेंदा हूँ बेचा लगियन, और गेंदा के साथ साथ नू अज्जु तो पोल्लान, अज्जु आयो बाबा की स्थिति हूँ, और एंग्है आगे पीछे ने हूँ मल रहचय, गार्जियन हूँ मल रहचय, से ले इन्ना अज्जु छुटरा केरा, अज्जु छुटरा केरा, और एंग्है इन्ना एंग्है आयो बाचा, जमीन ना गेंदा बेचा मल काला चिआ लगिया, लेकिन एन जबरे इन्ना लुका, इन्ना नुर्रा नुर्रा काला लगिया। लेकिन आ मझी रे तो इन्ना, एन इन्ना चाला आयोन ती बाचन, हे चाला आयो, एन इन्ना गेंदा बेचर के मल हनी नना ओंगियन, लेकिन समाज गे नलख ननर की इन्ना एदोन आयो बअर की, और इन्ना बरने वाला समय नू ने चितरंजन दादा संगे संगे इन्ना साथ इन्ना मनर की इन्ना समाज गे नलख ननोन बअर की इन्ना हर जगह हर अड्डा नू इन्ना काला लगी रई। तो इन्ना, और इन्ना फिर भी और ओन्टे इन्ना संदेश तेंगा बेद्दोन, सीसे भरनो तरा केरका रहचकम, सीसे भरनो तरा केरका रहचकम, और सीसे भरनो तरा इन्ना एकासे एंगन परछचकम, बढ़िया भने मंजा, फिर एंगन मानचित्रा एन्नेम बरआ हेल्लरन, और दादस एंगन माला अत्ताचस, माला अत्ताचस, माला अत्ताचस एकासे अन्नेम इन्ना चक्कर बरआ हेल्लरा। और साजिम एकासे इन्ना पंडरियन ता आयो रहचा, आयोन इन्ना, हे आयो एंगा चक्कर बरआ लगी बआ गे बाचन, और अन्नेम इन्ना साजे इन्ना हन्ने मंजन केरन। लेकिन इन्ना आद इन्ना शैतानी शक्ति हूँ मल रहचा, और इन्ना एन्दरा बुराई चीज हूँ मल रहचा, लेकिन इन्ना चितरंजन दादस एकासे माला अत्ताचस। इन्ना आशीर्वाद के रूप नू इन्ना आस गे आशीर्वाचन इन्ना झोंक झोंक चान। इन्ना एकासे हनी नन जान अन्नेम इन्ना एंगा गे आशीर्वाद ख़क्खरा, अब इन्ना दादा चितरंजन दादा एन्देर आशीर्वाद चिच्चस, अब बरने वाला समय नू एंगन इन्ना एथरओ। तो एन इन्ना होरमर ती इन्ना दुआ ननन कि नेकन हूँ, चाहे पद्दा खेपा नू एकअम तरता आयो बरअर की इन्ना झंडा चिआ लगी, चाहे एकअम अज्जुन ता इन्ना बरअर की अगुवाई नना लगनय पद्दा नू, होरमर ती इन्ना समाज परदो नम्है। से ने नेकन हूँ निंदा शिकायत मल्ला नना, नमन इन्ना चितरंजन दादा सही रास्ता और सही मार्ग न और सही सत्य डहरे नू एदा लगी रअदस। तो नमन इन्ना निंदा शिकायत होरमिन अम्बर की इन्ना चाला आयो धर्मेस गही नलख नन्ना रई। तो एंग्है तहे दिल ती और होरमर जमे जमा जय धर्मेस। जय धर्मेस। जय धर्मेस।